घुरवा गाड़ी लेहे आगे ना, बोल जय माता दी। अरे शोरूम वाला भैया, घुरवा बर दिखा दे गाड़ी, काबर घुरवा जाथे कबाड़ी शौक से। देख, ये सब गाड़ी मन हे। हाँ, ये सब सेकंड हैंड भैया गाड़ी हे। हव। अरे, तो मोर डौकी कस दिखत हे का नावा? का बोले? कुछु नहीं भैया, वो तो आपसी मैटर हे गा। अउ देख भैया, मोला गाड़ी के साथ साथ में हेलमेट फ्री अउ देसी का अद्धी फ्री चाहिए। देसी के छोड़ तोला सब मिलही। का का मिलही भैया? एडवांस बुकिंग अउ फाइनेंस कराबे त 4000 के मशीन, प्रेशर मशीन फ्री मिलही। हाँ। भैया, दुकान का नाम हे गा? साला, ये दुकान के नाम नहीं जानत हस? सिद्धि विनायक ऑटो एजेंसी। हाँ, एकर पता? पता? तहसील के पास सिद्धि विनायक ऑटो, मदनपुर खरसिया। मदनपुर करिया? साला, तोर दादा करिया। खरसिया। मोला एक आदमी बोलत रहिस, "तैं गाड़ी तो का, साइकिल तक लेहे नहीं सकस, लेकिन देख, आज अपन दम म ले देहन सोल्ड नूना।" त आप मन भी चले आवा सिद्धि विनायक ऑटो। यह 4999 से फाइनेंस स्टार्ट हे अउ सेकंड हैंड गाड़ी 20,000 से स्टार्ट हे।